नमस्कार साहब। आओ आओ ऐसा ही। हम कुर्सी पर बैठल बानी चाहे ना, हमरा साथे वफादारी करे वाला बस तू ही दू जना बड़ा। ई बतावा का उदय मूर्ति के फॉलो के ले रहा? कैसे छोड़ब? वो का ढूंढत बा, हमें कब पता करब। 5 महीना पहले जौन एक्सीडेंट में लीलावती मरल रहे वही के बारे में जांच करत बा। उस सगरो सबूत इकट्ठा करके एगो फाइल तैयार कैले बा। इला सत्या का भैया जी आदमी के फोटो हमके काहे दे रहल बानी? एकरा चलते हम मदुरई गए रहे। बीबी यार के खिलाफ एगो फाइल तैयार कैले बा। पता कराऊ फाइल में का बा, ओकरा के हमरा पास ले आवा। वो अलग टाइप के आदमी हो, ज्यादा नाटक करे तो ओकरा के उठा लाया। बाकी भैया जी समझ ली है। इला खर्चा के पैसा। ओके भैया जी, हम फाइल लेके आवा तानी। हेलो, उदय मूर्ति सर बोलता? हाँ हाँ, उदय मूर्ति बोला तानी। हम विपक्ष के पार्टी के 137वें शाखा के आमदार बोलो तानी। गवर्नमेंट के घोटाले के बारे में रवा से बात करे के बा। का रवा आ सकीले? कहाँ आवे के बा? सर सर सर। हेलो स्वामी, नमस्ते। का स्वामी हमके ना पहचान लस? हम ही बानी 137वां शाखा के आमदार। रुका स्वामी, काम खत्म कैले बिना ही जा रहल बड़ा, एकर मतलब का बा? बीच रोड में जाऊन आदमी दारू पी के पड़ल रहेला, वो आदमी से हमार कौनो काम नहीं खे। लेकिन हमके तो से ही कुछ काम बा। वीबीआर से संबंधित फाइल तोहरे पास बा। भैया जी के वो फाइल चाहिए, वो फाइल हमके दे दे। देखा, ये आपके लिए जरूरी नहीं खे, आप टांग मत अड़ाई। अरे रे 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 रे, जौन चीज के जरूरत बा वो भैया जी दे देले बाड़े। अब उनकरा के जरूरत हमके देवे के पड़ी। हमके फाइल दे दे। मिस्टर सत्या स्वामी, सईदी सत्या। कोर्ट में हमार नाम तो कितना बार बोललस। देखा सत्या, ये बड़ मैटर बा, बेकार में टांग अड़ा के मत फंसा। का स्वामी बहुत बोल रहल बाड़ा। फाइल ना देब तो के उठा के ले जाए। भैया जी के पता चली तब मैटर बदल जाई। तेरा भलाई खातिर बोलता नहीं। फाइल ये बैग में बा ना? सत्या, हमके देखे दे। गलत बा। अरे हमके देखे दे भाई। अरे ऐसे ना करा सत्या, हमारी बात सुना। ये ना करा, बिल्कुल जबरदस्ती ना करा। अरे हटा हटा। ये रहल ना वो फाइल। अरे स्वामी, स्वामी, ए स्वामी, इका भाई, स्वामी, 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 भगवान तोहर भला करे, भगवान तोहर भला करे। का रे, तू हमरा के एजा लेके आइल बड़ा? हाँ, अरे एजा कोई परेशानी न होई। हमरा मालूम बा कि हम मिल बहुत दिन से बंद बा। लॉज में जाइब तो पुलिस परेशान करेला वहाँ बहुत। यहाँ जितना मन होके एंजॉय करब। आवा। हाँ? हे भगवान, ये क्या हो गई? हे भगवान, ये अनर्थ हो गई। जानल मानल वकील और समाज सेवक उदय मूर्ति के हत्या हो गई बा। खूनी के पुलिस जाल बिछा के ढूंढ रहल बा। नमस्ते मालिक। सत्या ऊपर सुतल बा ना मालिक, कल सुबह गए ले रहे, रात के भी ना आइले। हाँ बोलो भैया जी। इस सत्या कहाँ गई पता ना चलत बा। ओकरा के उदय मूर्ति के पास भेजल रहली, लागत बा वह विजय मूर्ति के टपका देलस। ओकर फोन भी बंद आवत बा। तू ऐसा करा, लड़कन के भेज के पता करा कि वो कहाँ बा। ए सत्या, तू एजा बैठल बड़ा। ए भैया जी के फोन लगाओ रे। भैया राते से पिया था रे भैया, बार बंद नहीं करे थे भैया। कसम समझा बुझा के ले जाए करा के जब से चल। तू तब बड़ खिलाड़ी बाड़ा। उदय मूर्ति के पास काम से भेज ले रही, लेकिन तू तो ओकरा के टपका देहलस। ओके हम न मरनी, केकरा के उल्लू बनावा ताड़ा। पुलिस भी ऐलान कर देलस। उदय मूर्ति के हत्या तो पेपर में भी प्रिंट हो गई बा।
हम कहने ना हो कि हम ना मरनी। ए, तू का बोले ताड़ा? वो खुद ही सलिया में गिर के खुदकुशी कहले का। देखा देखा हम क्यों उल्लू बनाता। एक बार और बोल देख ले तो के। छोड़ा छोड़ा एकरा के, छोड़ा। ई का होत बा? बोले था कि हम उदय मूर्ति के खून कहनी, हम ओके ना मरनी। वो फिसल के मर गए ले। और ये साला बार बार बोला था कि अरे छोड़ा छोड़ा। अब का तू खून ना केला ना, ये बोले चाहता ना? ए सत्य कब्बो झूठ बोलेला? आज तक वो ऐसा कुछ कहले बा? खून या बड़ काम ये वही गैल रहे, वो गिर गईल और मर गईल। समझत काहे ना बड़ा तू लोग? सत्या, काम के बाद भैया जिससे मिले चाहत रहल ना, काहे इतना पी के अपन सेहत खराब करत बाड़ा? हाँ, पुलिस से डर गईला का? ये बड़े लेवल के बात बा, ऐसा कुछ ना हो। तू घबरा ना, हम सब संभाल ले। कुछ फाइल वाइल देहलस का? कुछ ना। हाँ हाँ छोड़ा छोड़ा, जब आदमी मर गईल त अब कौन चिंता बा। इला पकड़ा, 10-12 दिन आराम करा, ऐस करा। जा रे, सत्य के छोड़ के आवा। ठीक बा भैया अरे जी। छोड़ के आवा। अरे ये लोगन के छोड़ा, तू जा। ये खून के केस के खातिर नया आइल बाड़े, काई खूनी के ढूंढ ली है? अरे ये सिर्फ एसीपी ना हा, ये उदय मूर्ति की छोटा भाई बाड़े। ये इनकाउंटर विजय मूर्ति बाड़े, बहुत गुस्सा वाला बाड़े। हम अपन भाई के खूनी के खुद पकड़ब, ये खातिर ट्रांसफर लेके आइल बाड़े। कुछ 10 साल से ये जगह बंद पड़ल बा। खून होई त कोई न देखलक साहब। ई खून में 1 या 2 आदमी शामिल बा, ऐसन हमार शक बा। यही बॉडी मिलर रहे सर, इहे सलिया से मारल गली बाड़े। सर, राउर भाई उदय मूर्ति बड़ बड़ नेता से टक्कर ले रहले। सिर्फ उहे ना, हमार डिपार्टमेंट में बहुत उनके दुश्मन रहले। हमरा गलत ना समझी सर, अगर रउआ खूनी के भी पकड़ लेती, कानून के आगे खड़ा करके सजा दिलावल बहुत मुश्किल रहे। मिस्टर रवि, ये खूनी चाहे तो कानून के नजर में धूल झोंक सकेला, लेकिन हमरे नजर में ना। हमरा बंदूक के एक एक गोली के हिसाब ओकरा के देवे के पड़ी। उदय मूर्ति सिर्फ हमार भाई ना रहले, उस समाज के सुधारे वाला एक वीर सिपाही भी रहले। ऐसा अच्छा आदमी के मारे वाला केहू भी होके, हम ओकरा के ना छोड़ब। आई एम सॉरी सर। इट्स ऑल राइट। कौन और सबूत मिलल? कोनो ठोस सबूत ना मिलल सर। पूरी तरह से खोजबीन कैले बानी सर। अपन डिपार्टमेंट के कुत्ता के भी आधा किलोमीटर भगले रही सर, तब वो पता ना चलल। मीना,